संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करता हूँ। तो संगवारी हो, हमन ह अभी तक के जो कक्षा छठवीं रहिस हे ओकर हमन संपूर्ण वीडियो ला बना चुके हन। अउ आप मन ला वो वीडियो मन ह मोर चैनल के प्लेलिस्ट म मिल जही। कुल 344 ठो वीडियो बने हे कक्षा छठवीं के। अउ संगवारी हो, हमन कक्षा सातवीं ला पढ़त पढ़त अध्याय 4 म पहुंचे हन। अउ आज मैं आप मन ला जो अध्याय 4 के उदाहरण क्रमांक 6 हवय, वोला हल करके समझाए के प्रयास करहूं। ठीक, तो संगवारी हो, चलो पढ़थन अउ समझथन कि उदाहरण क्रमांक 6 ह का बोलत हे। तो उदाहरण क्रमांक 6 बोलथे, नीलिमा किसी एक स्थान से दूसरे स्थान के लिए जाती है। नीलिमा कोन हे? नीलिमा कोई भी लड़की हरे, ठीक है। वो ह एक स्थान से दूसरे स्थान के लिए जाती है, मतलब वो एक स्थान से दूसरे स्थान जाथे। जैसे आप मन ला समझाए बर एला मान लेथन कोई भी एक स्थान, है ना, अउ एला मान लेथन कोई भी दूसरा स्थान, ठीक। एमे लिख देथव मैं ह एक स्थान अउ एमे लिख देथव मैं ह दूसरा स्थान, ठीक है। ये दू ठो स्थान हरे, एकर नाम आप मन भी रख सकत हो यदि चाहो तो। एकर नाम रख देथन रायपुर, ठीक है, अउ एकर नाम रख देथन बिलासपुर, ठीक। ये दो ठो स्थान हरे। अउ नीलिमा, ठीक है, नीलिमा कोई लड़की हरे, जिसे मान लो कि ये हरे नीलिमा, ठीक, या फिर कोई भी एमेर आप मन नाम ले सकत हो एकर बदला, ठीक। तो ये नीलिमा नाम के जो लड़की हवय, वो ह कोई स्थान हवय जेकर नाम हमन मानेन कि रायपुर हे, वो ह रायपुर से बिलासपुर बर का करथे? जाथे, ठीक है। अब पहले घंटे में वह एक निश्चित दूरी चलती है, ठीक है। तो जब वो ह यहाँ से यहाँ तक के जाथे, ठीक है, तो पहला घंटा में वो ह एक निश्चित दूरी चलथे। तो मान लेथन कि ये मेर ले ओ ह यहाँ तक के, ठीक है, दूरी ला पहला घंटा चलिस, ठीक। तो ये मेर लिख देथन पहले घंटे में, ठीक है, पहला घंटा में वहां यहाँ पहुंच गए, ठीक है। अउ एला मान के चलथन, एकर दूरी तो हमन ला पता नहीं है, लेकिन वो बोले हवय कि पहले घंटे में हम कोई भी एक निश्चित दूरी चलथे, ठीक है। तो जब गणित के दुनिया में हमन ला कोई चीज पता नहीं रहे, तो हमन ओला मान के चलथन, ठीक है। तो वो ह का करथे, पहले घंटे में एक निश्चित दूरी चलती है, तो वो दूरी हमन ला पता नहीं है, तो ओकर सेती ओला हमन मान लेथन वो ह x kilometre चलिस, ठीक है। यहाँ से यहाँ तक के दूरी x kilometre, पहला घंटा में वो ह x kilometre चलिस, ये हमन माने, ठीक है। प्रश्न हमन ला बोलिस तो। अब दूसरे घंटे में, ठीक है, दूसरा घंटा में देखो तो दूसरे घंटे में पहले घंटे से 5 किलोमीटर कम दूरी चलती है, ठीक है। अब जब दूसरा घंटा के बात है, ठीक है, तो एमे लिख देथन दूसरा घंटा, ठीक। तो दूसरा घंटा में मान लेथन वो ह यहाँ तक के दूरी चलिस, तो दूसरा घंटा में वो ह का करथे, पहला घंटा में चलत चलत आथे तो थक जाथे, तो दूसरा घंटा में वो ह अउ कम दूरी तय करथे, ठीक है। कतका कन कम दूरी करथे? जतका कन वो ह पहला घंटा में चले हवय 100 किलोमीटर, ओकर से भी 5 किलोमीटर के दूरी कम चलथे, ठीक है, समझ आइस? पहला घंटा में कोई निश्चित दूरी चलिस, ओला हमन मान लेन 100 किलोमीटर, अउ दूसरा घंटा में वो ह पहला घंटा से 5 कम चलिस, ठीक है, 5 किलोमीटर। तो एकर सेती ये हो गया हमर दूसरा घंटा में वो ह अतका कन दूरी ला तय करिस, ठीक। अब आथन तीसरे घंटे में, ठीक है, तो तीसरा घंटा में वो ह दूसरा घंटा से 8 किलोमीटर के कम दूरी चलती है, ठीक। तो तो ये मेर लिख लेथन हमन तीसरा घंटा, तीसरा घंटा में ओहा का करिस, ये जो दूसरा घंटा हवय, ठीक है, एकर से भी 8 किलोमीटर के का चले हे, कम दूरी चले हवय। ठीक, तो संगवारी हो, जैसे कि वो प्रश्न बोलत हे उदाहरण में कि नीलिमा नाम के कोई लड़की हवय, वो एक स्थान से दूसरा स्थान जावत हे। ठीक है, दोनों स्थान के नाम हमन लिख दे हन, रायपुर अउ बिलासपुर। रायपुर ले वो ह बिलासपुर जावत हे, तो पहला घंटा में ओहा एक ठो निश्चित दूरी चलिस, ओला हमन मान लेन X kilometre, अउ दूसरा घंटा में ओहा एकर से 5 किलोमीटर के कम दूरी चलिस, तो ये X minus 5 kilometre, अउ तीसरा घंटा में ओहा दूसरा घंटा से 8 किलोमीटर के कम दूरी चले हे, तो ये दूसरा घंटा में 8 किलोमीटर कम। ठीक, तो आप मन के सामने आ चुके हे कि वह पहला घंटा, दूसरा घंटा अउ तीसरा घंटा में कतका कन दूरी तय करे हवय। ठीक, अब आगे बढ़थन तो बोलथे यदि कुल दूरी 48 किलोमीटर हो, ठीक है, मतलब ये जो बिंदु हवय, ठीक है, रायपुर अउ बिलासपुर, ठीक है, ये दोनों के दूरी ला कतका बतावत हे, 48 किलोमीटर, ठीक है। दोनों स्थानों के बीच के दूरी 48 किलोमीटर हो, तो नीलिमा द्वारा पहले घंटे में चली गई दूरी ज्ञात कीजिए। ठीक, तो हमन ला का निकालना है, ये पहला घंटा म वह कतका दूरी तय करे हवय। ठीक, जेला हमन X मान के चले हवन। ठीक, तो संगवारी हो, ये तो मैं आप मन ला थोड़ा से समझाए के प्रयास करे हूँ, ठीक, कि ये प्रकार से हमन समीकरण के निर्माण कर सकत हन। अब देखो, ये तीनों के दूरी ह का हवय, पहला स्थान से लेके दूसरा स्थान तक है, ठीक है। ये X kilometre, ठीक है, अउ ये X minus 5 kilometre, अउ X ऋण 5 ऋण 8 किलोमीटर, ठीक है। यदि ये तीनों ला हमन ह जोड़बो, ठीक, तो हमन ला कतका प्राप्त होना चाहिए, 48 किलोमीटर। ठीक, काबर, ये तीनों के देखो, ये तीनों ला जोड़बो तो हमन एक स्थान से दूसरा स्थान पहुंच जाथन, है ना। अउ ये तीनों के बराबर का होगे, ये अकेला 48 किलोमीटर था। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से हमन ह ये एक समीकरण के निर्माण ल कर सकत हन। ठीक है, यदि आप मन में समय कम हवय, यदि आप मन ह बहुत ही जल्दी से एकर आंसर ला लाना चाहत हव, जल्दी से एकर उत्तर ला आप मन खोजना चाहत हव, तो आप मन ला ये समीकरण के तत्काल निर्माण करे ल पड़ही। ओकर बाद ये जो X हवय चर राशि, ओकर आप मन ला मान ज्ञात करना है। तो जो X के मान आथे, वही ह पहला घंटा में चले गए दूरी निकल जाही। ठीक है, तो ये तो मैं आप मन ला समझाए बर बताए हूं अभी तक, लेकिन अब ये प्रश्न ला मैं आप मन ला गणितीय रूप से कैसे हल किए जाही, वोला मैं आप मन ला समझाहूं। ठीक है, हमन गणितीय रूप से भी हल करते हुए ये समीकरण तक पहुंचबो, ओकर बाद इस समीकरण ला आगे हल करबो। ठीक, तो चलो एला आगे हमन गणितीय रूप म हल करथन। ठीक, तो ओकर बर ए मेर मैं ह लिख चुके हंव हल। ठीक, हल लिखे के बाद हमन लिखबो माना। अब माना काबर लिखबो? काबर एक स्थान से दूसरा स्थान के लिए जाती है अउ पहला घंटा म कोई निश्चित दूरी चलथे। ठीक, कोन ह? नीलिमा ह। तो एमे लिख देथन कि माना, ठीक है, नीलिमा कुछ ये प्रकार से लिखाही है, नीलिमा पहले घंटे में X kilometre चलती है। ठीक है, हमन ला प्रश्न ह बोलिस हे कि वो कोई एक निश्चित दूरी तय करथे, ठीक है। पहले घंटे में वह एक निश्चित दूरी चलती है, तो उही निश्चित दूरी ला हमन मानेन कि वह पहले घंटे में x kilometre की दूरी चलती है, ठीक है। ये पहला घंटा में चलिस, ठीक। तब प्रश्नानुसार, ठीक है, प्रश्न के अनुसार दूसरे घंटे में चली गई दूरी, ठीक है, प्रश्नानुसार नीलिमा द्वारा दूसरे घंटे में चली गई दूरी, ठीक है। तो दूसरे घंटे में कतका चले रहिस हे? पहले घंटे से 5 किलोमीटर कम, तो ये वाला ही x ऋण 5 किलोमीटर, ठीक है। अब पुनः, ठीक है, पुनः मतलब प्रश्नानुसार दोबारा नीलिमा द्वारा तीसरे घंटे में चली गई दूरी या फिर तय की गई दूरी, ठीक है, चली गई दूरी। तो तीसरा घंटा में का चलथे ओहा? दूसरा घंटा से 8 कम, तो दूसरा घंटा कतका हे? x ऋण 5, अउ एमा भी 8 कम किलोमीटर, ठीक। अब अभी तक आप मन देखे हो कि हमन गणितीय रूप से हल करते हुए वो तीनों घंटा मा, पहला घंटा मा अउ दूसरा घंटा मा अउ तीसरा घंटा मा कतका कतका किलोमीटर के दूरी तय करे हे, येला हमन ह निकाल चुके हन, ठीक। अब आगे बढ़थन। आगे देखो, आगे बोलत हे कि जो दो स्थान रहिस हे ओकर दूरी कतका हवय? 48 किलोमीटर, ठीक है। तो 48 किलोमीटर मतलब ये तीनों दूरी ला तय करही ओहा, पहला घंटा, दूसरा घंटा, तीसरा घंटा करके, तब वह कुल 48 किलोमीटर के दूरी तय करथे। काबर? काबर दोनों स्थान के दूरी 48 किलोमीटर हवय, ठीक है, बीच के दूरी। तो एमे लिख देथन, प्रश्नानुसार दोनों स्थानों की बीच की दूरी, ठीक है, बीच की दूरी 48 किलोमीटर है, ठीक है। प्रश्न में दे हवय, आप मन देख सकत हो, दोनों यदि कुल दूरी 48 किलोमीटर हो, मतलब दोनों स्थान के बीच के दूरी कतका है? 48 किलोमीटर हवय, ठीक। तो प्रश्नानुसार दोनों स्थानों के बीच की दूरी 48 किलोमीटर है, अतः जब वो ह पहला घंटा म x kilometre चलही, ओकर बाद दूसरा घंटा म ओकर से 5 किलोमीटर कम चलही, अउ तीसरा घंटा म ये दूसरा घंटा वाले से 8 किलोमीटर के दूरी कम चलही, तब जाके वह कुल 48 किलोमीटर के दूरी ला तय करही। ठीक, ये आप मन के सामने वो ह समीकरण के रूप म आगे। कैसे आए हे? वो पहला घंटा म x kilometre चलिस तेन, अउ दूसरा घंटा म x से 5 किलोमीटर कम चलिस तेन, अउ तीसरा घंटा म दूसरा घंटा से 8 किलोमीटर कम चलिस तेन। ये तीनों दूरी ला वो 3 घंटा म तय करके कुल वह एक स्थान से दूसरा स्थान पहुंचथे, अउ वो बीच के दूरी कतका है दोनों के? 48 किलोमीटर। मतलब साधारण शब्द म हमन बोल सकत हन कि नीलिमा ह 3 घंटा म है ना, अतका अतका दूरी ला तय करथे अउ वो कुल मिला के 48 किलोमीटर के दूरी ला तय करथे। ठीक, तो संगवारी हो, आगे अब एला हल करथन। तो ये एक समीकरण के रूप म हमर सामने आ चुके हवय। ठीक, ये माइनस चिन्ह काबर लगे हे, आप मन ला बतात हूँ, काबर वो हर बार कम चलथे, जतका चले हे तो 1 से भी 5 कम। ठीक है, दूसरा घंटा में 5 किलोमीटर कम चलिस तो एक्स माइनस 5 या एक्स ऋण 5, अउ तीसरा घंटा में दूसरा वाले से भी 8 किलोमीटर के दूरी कम चलिस, एकर सेती ये दूसरा का है एक्स माइनस 5, तो एकर से कतका, 8 कम। ठीक, तो चलो येला हमन हल करथन। तो ये मेर एक्स हवय, है ना, 1 किलोमीटर ला आप मन ह हटा सकत हव, एला बाद में हमन लगा सकत हन। ठीक, अब देखो, ये मेर एक्स है अउ ये मेर एक्स है अउ ये मेर भी एक्स हवय। ठीक है, एला पास पास लिखे के प्रयास कर देथव ताकि आप मन ला अच्छा से समझ आए। ये एक्स, ठीक है, धन एक्स ऋण 5, धन एक्स ऋण 5 ऋण 8 बराबर 48। ठीक, अब ये मेर है एक्स, ये मेर है एक्स, ये मेर है एक्स। ठीक है, अउ तीनों एक्स का हवय, धनात्मक हवय, आप मन देख सकत हव। तो ये तीनों एक्स का होही, आपस में जुड़ जही, तो एक, दो अउ ये तीन एक्स। ठीक है, अब ए मेर का हवय, ऋण 5। ठीक है, अउ ए मेर का हवय, ऋण 5, अउ ए मेर का है, ऋण 8। मतलब सब संख्या ऋणात्मक हवय, तो बीजगणित म का होथे, ऋण अउ ऋण ह हमेशा जुड़ जाथे। ठीक है, लेकिन जो चिन्ह लगथे वो हमेशा ऋण के ही ओमा लगथे। काबर, बड़ी संख्या के चिन्ह लगाए जाथे, तो तीनों संख्या ह तो ऋणात्मक हवय, एकर सेती ओमा कोई भी संख्या बड़े होवय, ऋण के चिन्ह लगही। ठीक, तो ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, चिन्ह हमेशा ऋण के रहिथे। तो 5 अउ 5 10 अउ 8 18, तो एमे लिख देथन हमन 18, अउ ऋण के चिन्ह लगही, एकर सेती एमे ऋण। अब एती बर का हवय, 48, तो एमे लिख देथन 48। ठीक, आगे हल करथन। एला 18 एती बर ऋण म हवय। ठीक है, हमन ला याद रखव, ये एक्स के मान याद करना है, जेन ह चर राशि हरे। ठीक, तो एक्स के मान याद करे बर ये 18 ला हटाए ला पड़ही, तो 18 ला ओ पार भेजथन, 3 एक्स बच गे पार बराबर 48, पहली से रहिसे ऋण के पक्षांतर धन, अब ये 18। ठीक, एमेर आप मन लिख सकत हव पक्षांतर करने पर। ठीक, अब आगे बढ़थन, तो ये दोनों ह जुड़त हे, ये मेर 3 एक्स हवय अउ ये दोनों धन धन हे, तो धन धन ह जुड़ जही, तो कतका आही, 48 में जब 18 जोड़हू तो 8 8 16, ठीक है, तो कतका हो गे हा, 66 हो गे। ठीक, अब आगे के क्रिया करथन, ये एक्स अउ 3 के का होवत हे, गुणा। ठीक है, अउ यदि एक्स के मान निकालना है तो 3 ला हटाए ला पड़ही, तो 3 ह ओ पार जाके का हो जही, भाग हो जही। ठीक है, काबर, गुणा के जो पक्षांतर होथे वो का हो जाथे, भाग हो जाथे। एमेर हमन लिख सकत हन पक्षांतर करने पर। काकर पक्षांतर करें, एक्स के साथ 3 के गुणा होत रहिसे, जब ये पार आइस त का हो गे, वो ह भाग हो गे। ठीक है, अउ संगवारी हो, जब आप मन हा ये 66 म 3 के भाग देहू, ठीक है, तो 3 एकम 3, 3 दूनी 6, 3 दूनी 6, तो आप मन ला ये जो एक्स के मान आही वो ह 22 आही। ठीक है, अउ एला लिख लो किलोमीटर। ठीक, अब ये एक्स के मान कतका मिल गे हमन ला, 22 मिल गे। तो 22 मिल गे जब हमन ला एक्स के मान हा, अउ वो एक्स हा का हरे, कि माना नीलिमा पहले घंटे में x kilometre चलती है, ठीक है, अउ x के मान कतका मिलिस हमन ला? 22, ठीक है। तो हमर उत्तर ह कैसे लिखाही कि अतः नीलिमा पहले घंटे में x के जगह म का लिख दहा आप मन ह? 22 किलोमीटर चलती है, ठीक है। आप मन ला अंतिम लिखना है, ठीक। तो कैसे आप मन ला लिखना है, पहले समझ जाओ। जैसे लिखित परीक्षा होत है या लिखित रूप म आप मन ला एकर उत्तर ला देना है, तो पहली प्रश्न रही, फिर हल के बाद लिखा, माना पहले घंटे में चली गई दूरी x kilometre. फिर प्रश्नानुसार जब पहला घंटा म x दूरी, x kilometre चली, तो दूसरा म x minus 5 kilometre चली, तीसरा म x ऋण 5 ऋण 8 किलोमीटर चली, ठीक है। अउ कुल मिला के जब तीनों ला जोड़हा तो ये 48 किलोमीटर के दूरी चलही। ओकर बाद ये एक समीकरण के रूप म आही, जब एला आप मन आगे हल करहू तो x के मान आप मन ला मिलही 22, ठीक। ओकर बाद आप मन ह आखिरी म लिखा कि अतः नीलिमा पहले घंटे में 22 किलोमीटर, ठीक है, चली गई दूरी ज्ञात कीजिए, तो 22 किलोमीटर की दूरी तय करती है, ठीक है, या फिर लिख सकत हो चलती है। तो ये आप मन के उत्तर आगे कि पहला घंटा म 22 किलोमीटर चलथे, ठीक। यही पूछे रहिस हे कि नीलिमा द्वारा पहले घंटे में चली गई दूरी ज्ञात कीजिए, तो ओकर उत्तर मिल गए कि वह 22 किलोमीटर चली, ठीक। अब ये तो अभी तक के का होइस, एक प्रश्न रहिस हे, वोला हल करेन, ओकर उत्तर जान लेन, ठीक। अब प्रश्न ये उठथे कि का ये जो मैं उत्तर आप मन के सामने लिखे हंव कि वो नीलिमा हा पहला घंटा म 22 किलोमीटर के दूरी तय करथे, का वह सही हवय? ठीक है, तो एकर भी हमन ला जांच करे बर पड़ही, ठीक। तो आप मन हा कैसे जांच कर सकत हव? हाँ, बड़ा ही आसान तरीका है। एला दो तरीका से जांच किए जा सकत है। पहली आप मन हा अतका ला लिख लव अच्छा से, वीडियो ला रोक के संगवारी हो, आप मन लिख लव। ओकर बाद मैं आप मन ला एकर उत्तर के जांच भी करके दिखात हूँ, ठीक। तो चलो उत्तर के जांच करथन। आप मन लिख चुके होहा, तो येला यदि मैं हा समीकरण 1 मान लव, ठीक है, ये जो लाइन हवय x बराबर, है ना, 66/3, या फिर येला भी आप मन हा मान लव समीकरण 1, ये दोनों में से कोई भी लाइन ला समीकरण 1 मान लव। तो जैसे हमन हा ये लाइन ला लेके चलथन, ठीक है, ए का बोलत हे कि एती 3x है और एती बर है 66 और दोनों हा बराबर हवय, ठीक है। तो एती बर 3x है और एती बर 66 है, दोनों हा बराबर है, ठीक है। मतलब ये लाइन है, ये बोलत हे कि x के आप मन हा कोई भी जब मान रखू तो ये बराबर के चिन्ह हा बदलना नहीं चाहिए, ठीक है। तो हमन ला जो x के मान मिले है 22, ओला लिखथन, तो ये दोनों गुणा होवत हे, तो x के मान 22 आ गए, ठीक है। और एती का है 66, ठीक, 22 तिया 66, ठीक है, 22 तिया 66, अहू डहर कतका है 66, ठीक। तो दोनों पक्ष बराबर हो गए, मतलब x के जो मान 22 हवय वो ह बिल्कुल सही हवय, ठीक। ये तो एक तरीका हो गए, है ना। आप मन चाहो तो ये लाइन में से कोई भी लाइन में आप मन x के मान ला रखो, ओकर बाद हल करो तो आप मन ला उत्तर मिल जही, ठीक है। अब जैसे एमा भी रखू तो 66 में जब 18 घटाहू तो फिर आप मन मेर 48 बचिच, ठीक है। तो 66 कैसे होही, 22 तिया 66, ठीक। अउ दूसरा तरीका से आप मन ला बतात हूं कि कैसे हमन उत्तर के अउ जांच कर सकत हन, ठीक। तो आप मन अतका ला तो लिख चुके हो। हाँ, दूसरा तरीका कैसे पता चलही कि हमर उत्तर सही हवय, ठीक है। तो देखो, पहला घंटा म कतका चलिच ओहा? 22 किलोमीटर। पता चल गे ना हमन ला, काबर x के मान कतका आहे? 22 आहे, ठीक है। अब दूसरा घंटा म कतका दूरी तय करिच, तो एला लिखव आप मन ह, देखव x के जगह म का आही? 22, ठीक है, ओमा ऋण 5, ठीक है, मतलब कतका हो गे? 22 म जब 5 घटही तो हमर मेर आही 17 किलोमीटर, ठीक। तो जब वो दूसरा घंटा म कतका दूरी तय कर लीच, दूसरा घंटा म वो ह तय करीच 17 किलोमीटर, ठीक है। अब आत हम तीसरा घंटा म, तो तीसरा घंटा म तय कतका कन करीच, तो पहली एला हल करव। ये लाइन ला यदि हल करबो तो ऋण अउ ऋण आपस म जुड़ जही, एमेर x बचही, ठीक है, अउ ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, तो 8 5 हो गे 13, अउ चिन्ह हमेशा ऋण के लगथे, एकर सेती x minus 13, ठीक है। अब x minus 13, तो x के मान कतका है? 22 हवय, ऋण 13, ठीक है। 22 म जब हमन ह 13 घटाबो तो हमर मेर कतका बचही? हमर मेर बचही 13 अउ 7 20 अउ 2 22, तो 9 किलोमीटर, ठीक है। तो तीसरा घंटा म कतका चलिच? 9 किलोमीटर, ठीक। अब एला जोड़ दव, ठीक है। कुल मिला के कतका चले रहिस ओहा, दोनों स्थानों के बीच की दूरी 48 किलोमीटर है, ठीक है। मतलब जब ये तीनों ला जोड़बो तो हमन ला कतका मिलना चाहिए? 48, ठीक। तो देखो, 7 और 2 9, 9 9 18 की 8, हाथ में आई 1, 2, 1 3 और 1 4, तो आ गया 48 किलोमीटर। तो ये तरीका से पता चलिस कि हमर ये जो उत्तर आहे x के मान 22 किलोमीटर, ये ह बिल्कुल सही हवय, ठीक। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन हा ये जो हमन ला प्रश्न दे रहिस हे उदाहरण क्रमांक 6, ओला हल करेन और साथ ही ओमा से बहुत कुछ हमन समझे के प्रयास करेन, ठीक है। मैं आप मन ला बताएं कि वो ह पहला घंटा म कतका कन दूरी तय करे रहिस हे, वो प्रश्न ला पूछे रहिस हे, तो ओकर उत्तर निकालेन। साथ ही मैं आप मन ला वो उत्तर के जांच भी करके दिखाया, ठीक, कि कैसे पता चलही कि हमर उत्तर सही आए हवय कि गलत आए हवय, ठीक। तीसरा चीज, आप मन ला मैं हा ये जो तीनों घंटा म कतका कन के दूरी तय करिस हे, वोला भी आप मन ला निकाल के दिखाए, ठीक है। तो प्रश्न आप मन के सामने ऐसे भी आ सकत हे कि ओहा पहला घंटा म बोले हे तो दूसरा ला भी पूछ सकत हे, तीसरा ला भी पूछ सकत हे, ठीक है। तो कोई भी घंटा ला आप मन ला बोलय कि ओहा ये घंटा म कौन से दूरी तय करे हे, तो आप मन ये तरीका से वो प्रश्न के उत्तर ला दे सकत हव, ठीक है। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला समझाए के मैं प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ म आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। संगवारी हो, एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल म मैं आप मन बर वीडियो लेके आहूं, त ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुंचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति हा अतका ज्यादा खराब हवय कि ना ही ओमन हा कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन हा कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, मोर तरफ से एक छोटे से प्रयास हे कि मैं अपन छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला गणित ला अच्छा से समझा पाओं। ठीक है, तो संगवारी हो, चलो अब अच्छा से पढ़व लिखव, ठीक है, अउ समझ में नहीं आवे तो पूछव, ठीक है, हम बताए बर बैठे हन। ठीक, तो चलो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।